जय जोहार संगवारी हो। रायपुर के एक ठी सरकारी स्कूल के गुरुजी ऊपर पहली से पांचवीं कक्षा तक के छात्रा मन संग गलत व्यवहार करे के आरोप लगे हे। बताए जाथे कि वो जो गुरुजी हे, तेन ह वो छात्रा मन ला गलत ढंग से छुअत रिहिस हे, जेन ला आजकल के भाषा में बैड टच किथे, है ना। त अब तीन झन जो छात्रा हे, नान नान छात्रा, तिखर रिपोर्ट के आधार पे पुलिस ह वो आरोपी गुरुजी के खिलाफ में रिपोर्ट दर्ज करे हे अउ ओला हिरासत में लेके आगू कार्रवाई करत हे। अब ये जो मामला हे, तेन बहुत गंभीर मामला हे, काबर कि आप मन सब झन जानथो कि आज ना पालक मन ह अपन बेटा अउ बेटी में फर्क नहीं करे, जैसे पहली होवत रहिस हे। अउ हर पालक यही चाहथे कि ओकर बेटी भी बढ़िया ढंग से पढ़ाई करके अपन उज्जवल भविष्य के निर्माण करे, जेखर से ओकर खानदान के नाम रोशन होवय। अब एखरे मारे ना पालक मन अपन बेटी ला ए भरोसा में स्कूल भेजथे कि स्कूल के जेन गुरुजी मन रही, तेन मन ह ओखर बेटी संग एक पिता के रूप में व्यवहार करत हुए ओमन ला बढ़िया ढंग से पढ़ाही अउ ओखर उज्जवल भविष्य के निर्माण में सहयोग दिही। लेकिन यदि अइसने घटना सामने आथे ना, तो कोई भी पालक रहे, कतको मजबूत दिल वाला, तेकरो ना दिल ह धकधका जही, अउ वो सोचे मजबूर हो जही कि वो अपन बेटी ला स्कूल भेजे धुन नहीं भेजे। काबर ओला डर रही कि पता चलिस कि वो जेन गुरुजी ऊपर भरोसा करके, है ना, अपन बेटी ला स्कूल भेजे, तेने ओखर संग गलत काम करत होही कहिके। एक डर बैठही भाई, स्वाभाविक भी है। हर पालक ह अपन बेटी के सुरक्षा ला लेके चिंतित रहिथे, है ना। अब ये में कोई गलत बात भी नहीं है, बहुत बढ़िया बात है। आप मन खुद सोचो कि जो गुरुजी मन रहिथे, तेन मन ला ना भगवान के दर्जा दे जाथे, काबर कि उमन ह कोई भी छात्र अउ छात्रा ला पढ़ा लिखा के ए लायक बनाथे कि ओ ह बड़े होके अपन उज्जवल भविष्य के निर्माण कर सके, समाज में सम्मान के पात्र बन सके। लेकिन अगर अइसने गुरुजी मन के बीच में यदि अइसने कोनो ये निकल जाथे, का कहिथे, डिफाल्टर, तब फिर समझ जाओ कि ना बाकी गुरुजी मन ऊपर घलो ना लोगन मन ह संदेह करे पर मजबूर हो जाथे। वो कहिथे नहीं, एक ठी मछली पूरा तालाब ला गंदा कर देथे, तो ओइसने स्थिति है। त एक झन अइसने कोई गुरुजी निकल जाथे ना, तो लोगन मन ना चाहत हुए भी ना बाकी गुरुजी मन ऊपर ना संदेह करे पर मजबूर हो जाथे, काबर कि सवाल उखर बेटी के, है ना, सुरक्षा ला लेके रहिथे। त ये जो मामला सामने आए हे, तो ये जो जेन जेन भी ये मामला सुनही ना, जानही ना, जे भी पालक मन, तेन न पक्का ना उखर मन में एक घाव ऐसे झटका पड़ही कि अरे, हमरो बेटी स्कूल जावत हे, त कहीं ओकरो संग कहीं कोई गलत हरकत तो नहीं हो जाही कभू कहिके। त ये जो संदेह है ना, ये संदेह, ये जो आशंका है, तेन ला दूर करे बर ये जरूरी है कि जो गुरुजी है, तेन ला ना कड़ा से कड़ा सजा मिले। अब मैं तो मांग करता हूँ सरकार से कि सरकार ये गुरुजी के खिलाफ में कड़ा कार्रवाई करत हुए नौकरी से बर्खास्त करे। अउ दूसरा डहर पुलिस से भी मैं अतका अपील करूँ कि ओना एकदम गहराई में जाके जांच करे अउ एखर खिलाफ में जतका मजबूत सबूत हो सके वो इकट्ठा करे अउ जज महोदय के सामने में प्रस्तुत करे, जेखर से जज महोदय ह ए आरोपी गुरुजी ला अतका कड़ा से कड़ा सजा दे कि ना फिर कोई गुरुजी मन ना अइसने हरकत करे से पहली कांप जाए। अब अइसने जब हो जाही ना, तो आप मन समझ जाओ कि हर पालक ह अपन बेटी ल एकदम खुला तौर पे, एकदम निर्भीक होके, एकदम निश्चिंत होके वो स्कूल भेजही, जेखर से ओकर बेटी ह बढ़िया ढंग से पढ़ लिख के अपन उज्जवल भविष्य के निर्माण कर सके। बस संगी हो, आज की वीडियो में अतकेच। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।